नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जम्मो झन ला आप मन के स्वागत हे। उम्मीद हे संगवारी हो आप मन बहुत स्वस्थ मस्त हो, काबर कि संगवारी हो चलत हमर नवरात्रि महापर्व, तेकर आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो आज हमन बात करबोन छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में संगवारी हो। जी हाँ, बात हे हमर सुपर कॉमेडी सुपर अमलेश नागेश के बाद, जेकर नाम आथे संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में धनेश साहू और साथ में ओकर सुपरहिट एल्बम स्टार आराधना साहू जी के पिक्चर आप मन ला बहुत जल्दी बड़े सिनेमा, मतलब बड़े पर्दा में देखे ला मिल सकत संगवारी हो। ये पिक्चर के निर्देशन करत संगवारी हो बीए फर्स्ट ईयर और बीए सेकेंड ईयर, थर्ड ईयर के डायरेक्टर, जेकर नाम हे आप मन जानत हो प्रणव झा जी। जी संगवारी हो, तो का लागत आप मन ला कि एकर मन के जोड़ी ह आप मन ला फिर से धमाका मचा पाही कि नहीं मचा पाही? काबर के संगवारी हो अमलेश नागेश के बाद तो ऐसे पॉपुलरिटी चेहरा हे धनेश साहू, जेकर दर्शक ह सिनेमा घर तक आही अउ उम्मीद हे कि पिक्चर ह एक नया स्टार हमन ला छत्तीसगढ़ में दिही। तो संगवारी हो, कौन कौन आप मन ह धनेश साहू ला लाइक करथो, आप मन कमेंट करके बताओ कैसे रही आराधना साहू और धनेश साहू की जोड़ी। एकर शूटिंग संगवारी हो जोरों शोरों से रायपुर के आसपास नया रायपुर में लगभग शूटिंग हो गए कंप्लीट एकर शेड्यूल, अउ एकर पिक्चर के शूटिंग चलत हे। ये सोशल मीडिया के माध्यम से संगवारी हो एकर जानकारी आप मन ला पिक्चर के डायरेक्टर और स्टार हमर धनेश साहू ह अपन इंस्टाग्राम के माध्यम से शेयर करिस संगवारी हो। तो आप मन बताओ आप मन ला कैसे लगत हे धनेश साहू अउ आराधना साहू के जोड़ी ह? काबर के संगवारी कुछ दिन पहले जब बीए प्रीवियस, सॉरी, एमए प्रीवियस के जब संगवारी हो कुछ दिन पहले पोस्टर अउ गाना लॉन्च करिस हे, तो आदमी मन ला ये हो गए कि संगवारी हो पिक्चर में आप मन ला धनेश के साथ ही आराधना साहू की जोड़ी देखना, इस प्रकार के बहुत सारा कमेंट बाजिस हे। तो संगवारी खुशी की बात है आप मन के लिए, जो बैला के घांघर सुपर जोड़ी रहिस एकर मन के एल्बम सॉन्ग, वो जोड़ी आप मन ला बहुत जल्द रूपाला पर्दा में देखे ला मिलही। तो संगवारी हो, आप मन ला का लगत हे कि धनेश साहू वो जलवा दिखा पाही जो अमलेश नागेश ह दिखा पाए रहिस हे? डायरेक्टर बड़े हे, फिल्म प्रोडक्शन हाउस बड़े हे, स्टार बड़े हे, तो का लागत संगवारी हो, यूट्यूबर मन के जो छवि हे हमर, ओकर फैन बेस हे, जो ओकर मन के स्टारडम हे, वो हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला एक संजीवनी बूटी के रूप में काम करही कि नहीं करे, वो आप मन अपन बहुमूल्य राय अपन कमेंट के माध्यम से बता सकत हो। और आप मन ला आराधना साहू और धनेश साहू की जोड़ी कैसे लगथे, वहू ला अपन फीडबैक के रूप में बता सकत हो। तो मिलथन संगवारी एक नया वीडियो में, और मैं आप मन ला एकर वीडियो जो शूटिंग चलत संगवारी बिहाइंड the scene के कुछ वीडियो देखात, आप मन देख सकते हो शूटिंग कहाँ कहाँ चलत हे। और धनेश साहू के फोटो वोटो शेयर करे, ओला आप मन ला मैं वीडियो में डाल देता। खड़े होना, गुस्से से देखना, मारने नहीं लगा। एक्शन, निकलो गुस्से से, इसकी ऐसी तैसी मार। ओके, चलो एकदम लो लगा लो, एकदम टाइट क्लोज, हल्का सा ऊपर उठ के गुस्से से देखेंगे बस को। तो दोस्तों, यहाँ पर